आज मैं हर आप मन बर लेके आए हों मकर संक्रांति स्पेशल मुर्रा के लड्डू के रेसिपी। अउ एकर आवाज सुन के ही आप मन अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि एहर कत्ता क्रिस्पी बन के तैयार हो हे। त एला आप मन महीना भर भी स्टोर करके रखो ना, तभो एहर खराब नहीं होय संगवारी हो, अइसने ही बढ़िया कुरकुरा रही। त अगर आप मन ला मार्केट वाला मन जैसे एकदम कुरकुरा मुर्रा के लड्डू बनाना हे, त आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा। अउ ये मकर संक्रांति म एकदम परफेक्ट तरीका से मुर्रा के लड्डू बना के तैयार करा, जेकर से खवैया मन भी खुश हो जाए। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मुर्रा लड्डू बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हौं ये 3 कटोरी भर के मुर्रा। एमा आप मन बड़े छोटे दोनों मुर्रा के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त आप मन ला जतना भी मात्रा में लड्डू बनाना हे, वो हिसाब से आप मन मुर्रा के मात्रा ला कम जादा रख सकत हो। अउ एकरे साथ में इहाँ मैं हर ये आधा कटोरी के करीब गुड़ लेहे हौं। त गुड़ ला हमन ला मुर्रा ले आधा ही रखना हे संगवारी हो, काबर कि मुर्रा ह हल्का होथे, त एमा बहुत ज़्यादा गुड़ के बिल्कुल भी जरूरत नइ पड़े संगवारी हो। अगर आप मन एमा ज़्यादा गुड़ डाल देहू ना, त फिर लड्डू हर खाए म बिल्कुल भी अच्छा नइ लगही। त बहुत ही कम गुड़ से मुर्रा लड्डू हर बंधा जाथे संगवारी हो। त ओकरे बर आप मन ला गुड़ के मात्रा ला मुर्रा ले आधा ही रखना हे। एकरे साथ म इहाँ मैं हर ये थोड़े से फल्ली के दाना ले हौं। त आज हमन एला बनाने वाला हन फल्ली के साथ में, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा दिही। अउ अगर आप मन ला खाली मुर्रा के लड्डू देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। एकरे साथ म ये स्वाद बर थोड़े से इलायची ले हौं, त एला मैं हर हल्का से दरदरा से कूट ले हौं। अगर आप मन करा इलायची पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हव। त आप मन जब भी लड्डू बनाहू ना संगवारी हो, त ओमा इलायची तो जरूर डालहू, एकर ले लड्डू के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त मुर्रा लड्डू बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त अब हमन सबले पहिली फल्ली ला हल्का से भूंज लेबो। त फल्ली ला आप मन ला हल्का से सेकना हे संगवारी हो, एकर ले एमा के जो भी नमी वगैरह होही, ओह निकल जाही। अउ जब आप मन एला लड्डू म डालहू ना, त एक अलग से स्वाद आही संगवारी हो, अउ बढ़िया क्रंची लगही आप मन के लड्डू हर। त आप मन हल्का से एला जरूर सेकहू। त थोड़े समय बाद जब आप मन फल्ली ला इसे हाथ ले मसल के देखहू ना, त एकर छिलका ह आसानी से निकल जाही। एकर मतलब आप मन के फल्ली हर बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ एला निकाले के बाद अब हमन ला एला बढ़िया से ठंडा होए देना हे। ओकर बाद हमन एकर छिलका ला अलग करबो। त जब तक फल्ली ह ठंडा होत हे, हमन मुर्रा ला भी पैन म डाल के सेक लेबो हल्का से। त जब भी आप मन मुर्रा लड्डू बनाहू ना संगवारी हो, त मुर्रा ला हल्का से जरूर ऐसे सेक लेहू। एकर ले भी एहर बढ़िया क्रिस्पी बन के तैयार होथे। अउ एला आप मन कतको भी समय बर रखहू ना, तभो आप मन के मुर्रा लड्डू ह नरम नइ पड़य। त लड्डू बनात समय आप मन ला ऐसे छोटे-छोटे चीज के बहुत ध्यान देना हे संगवारी हो, तभे आप मन एकदम परफेक्ट लड्डू बना के तैयार कर सकत हव। त एला हमन ला आधा से 1 मिनट बर हल्का से सेकना हे। त जब तक मुर्रा हर सेकात हे, हमन फल्ली के छिलका ला अलग कर लेबो संगवारी हो। त एला हमन ला हाथ म लेके ऐसे बढ़िया से घसरना हे। एकर ले आप मन देखहू कि एकर छिलका हर बहुत ही आसानी से निकल जाही। त देख सकत हो संगवारी हो, फल्ली के छिलका हर कत्ता आसानी से निकलत हे। त एला छिलका ला ऐसे निकाले के बाद एला आप मन हल्का से मुंह म फूंक देहू, त एकर छिलका मन अलग से झर जाही। त ये देखो, सब फल्ली ला ऐसे छीले के बाद अब हमन एला कूटनी ले हल्का से कूट लेबो, ताकि एहर थोड़े से छोटे-छोटे टुकड़ा म हो जाए संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एला साबुत ही लड्डू म डाल सकत हो संगवारी हो। त एला जब आप मन ऐसे कूट के डालहू ना, त लड्डू म खात समय फल्ली हर एकदम बड़े-बड़े दाना कस आप मन ला नइ लागही, बढ़िया मिक्स हो जाही। त ये देखो, फल्ली ह बढ़िया से कुटा चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त देख सकत हो संगवारी हो, फल्ली ह बढ़िया से ऐसे छोटे-छोटे टुकड़ा म हो चुके हे। त अब हमन एला साइड म रख देबो। अउ एकरे साथ म मुर्रा ला भूंजत भी मोला आधा से 1 मिनट हो चुके हे। अउ अब हमन एला ऐसे हाथ ले मसल के देखबो संगवारी हो। त आप मन देख सकत हव, मुर्रा ह बढ़िया से मसलात हे। एकर मतलब हमर मुर्रा ह बढ़िया से भुंजा चुके हे संगवारी हो। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त मुर्रा अउ फल्ली तो बढ़िया से भुंजा चुके हे संगवारी हो। त अब हमन चलथन लड्डू के पाक बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहिली हमन पैन म गुड़ ल डाल देबो। अउ अब हमन एमा थोड़े से पानी डाल देबो संगवारी हो, ताकि गुड़ ह पैन म चिपके मत। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से घुले देना हे। त लड्डू म पाक के सबले अहम हिस्सा होथे संगवारी हो, काबर कि एकरे से ही हमन के लड्डू हर बढ़िया से बंधाथे। त आप मन ला पाक ला एकदम परफेक्ट तरीके से बनाना हे। त मैं जो जो एक एक टिप्स बतात हों संगवारी हो, ओला आप मन ध्यान से देखो। त जब गुड़ ह बढ़िया से पिघल जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो एक कुटे हुए इलायची ला, अउ एला डाल के बढ़िया से मिला लेबो। त पाक जो हे वो बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे संगवारी हो। एमा कोई घंटों घंटा मेहनत करे के आप मन ला बिल्कुल भी जरूरत नइ हे। एहर मात्र आधा से 1 मिनट म बन जाथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, पाक जो हे वो बढ़िया से सूखा हो चुके हे संगवारी हो। त अब हमन ऐसे कटोरी म पानी लेके एला हल्का से चेक कर लेबो। त एमा हमन ला कुछ ड्रॉप ऐसे पाक के डाल के देखना हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, पाक जो हे वो डालते साथ ही पानी म कइसे बइठ जात हे। एकर मतलब हमर पाक ह एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होए हे। अउ एला जब आप मन ऐसे छू के देखो ना, त एहर एकदम आप मन ला टाइट लगही। अउ अब मैं हर आप मन ला पाक ला चेक करे के दूसरा सबले सरल तरीका बतात हों संगवारी हो। आप मन ऐसे टाइप के प्लेट ले लेहू अउ ऊपर ले पाक ला ऐसे डाल के देखू, त ओमा एक अलग से आवाज आए लगही। एकर मतलब हमर पाक ह एकदम परफेक्ट तरीके से बन चुके हे संगवारी हो। अउ जब आप मन के पाक ह ऐसे टाइट रही ना, त इही हर पहचान हे कि आप मन के लड्डू हर एकदम क्रंची बन के तैयार होही। त ये स्टेज म हमन ला एमा 1 चम्मच के करीब घी डाल देना हे संगवारी हो। एकर ले आप मन के लड्डू म एक अलग से चमक आही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा सेकाए वाला मुर्रा ला डाल लेबो। अउ एकरे साथ में जो हमन फल्ली ला कूट के रखे रहेन, ओहू ला भी डाल के मिला लेबो संगवारी हो। त मुर्रा डाले के बाद हमन ला गैस ला बंद कर देना हे, नहीं तो गुड़ जो हे वो पिघल जाही संगवारी हो। अउ गैस ला बंद करके एला बढ़िया से मिलाना हे। त ये काम ला आप मन ला बहुत जल्दी जल्दी करना हे संगवारी हो, काबर कि मिश्रण जो हे बहुत जल्दी ठंडा हो जाथे, अउ ठंडा होए के बाद ओहा लड्डू बिल्कुल भी नइ बंधाए संगवारी हो। त ओकरे बर आप मन ला एला बहुत जल्दी जल्दी करना हे, अउ गरम म ही आप मन ला लड्डू बांधे के काम करना हे संगवारी हो। त मिश्रण ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन चलथन लड्डू बांधे के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ ये कटोरी म थोड़े से पानी ले ले हौं, अउ अब एला हाथ म ऐसे लगा लेबो। एकर ले आप मन के मिश्रण हर हाथ म चिपके नइ, अउ आप मन ला एह गरम भी नइ लगे संगवारी हो। त अब हमन थोड़-थोड़ मिश्रण लेके ओला गोल-गोल लड्डू कस बांध लेबो संगवारी हो। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे कर सकत हव। त बहुत झन मन मुर्रा के लड्डू ला शक्कर डाल के भी बनाथे संगवारी हो, जेकर ले ओकर कलर ह एकदम सादा दिखत रथे। जैसे मुर्रा लड्डू वाला जो बेचैया रथे, ते मन के देखे होहू संगवारी हो, मुर्रा लड्डू हर एकदम सादा रहिथे। त वो मन शक्कर अउ गुड़ ला मिक्स करके बनाथे, जेकर वजह से ओकर कलर ह अलग से आथे संगवारी हो। त अगर आप मन वो तरीका ले बनाना चाहत हव, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये मकर संक्रांति म आप मन ये सब जो रेसिपी हे, ओमन ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। अउ नाना प्रकार के लड्डू बना के आप मन मकर संक्रांति ला बड़े धूमधाम से मनाहू। त लड्डू बांधत समय अगर मिश्रण ह आप मन के ठंडा हो जाही, त आप मन ओला हल्का से गैस म आंच दिखा देहू संगवारी हो, फिर आप मन के मुर्रा लड्डू ह आराम से बंधा जाही। त ये हमर गरमा गरम मकर संक्रांति स्पेशल मुर्रा के लड्डू बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एकर आवाज़ सुन के ही आप मन अंदाज़ा लगा सकत हव कि एहर कत्ता ज़्यादा क्रिस्पी बने हे। अउ एला संगवारी हो, आप मन महीना भर भी रखो ना, तभो एहर नरम नइ पड़य, काबर कि एकर पाक ला हमन एकदम परफेक्ट तरीका ले बनाए हन। त अब मैं हर आप मन एला खा के दिखात हौं, जेकर ले आप मन ला यकीन हो जाही कि एहर बहुत ज़्यादा क्रिस्पी बन के तैयार हो हे। त सुना संगवारी हो, लड्डू के आवाज़ ला, कत्ता ज़्यादा क्रिस्पी बने हे हमर मुर्रा के लड्डू हर। त मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट मुर्रा के लड्डू बना के तैयार करा। त बहुत जल्दी मकर संक्रांति आने वाला हे संगवारी हो, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।